जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलो। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। चल गा, बस्ती डहर आए अड़बड़ बेर मोहल्ला होगे संगवारी हो। एक तो मोर एक झन लइका, बचपन ले महतारी ह छोड़ दे हे। चल घर तरफ जाके देखना चाहिए, मोर पूजा बेटी का करत हे, का नइ करत हे रे भाई। ए पूजा बेटा, ए पूजा, पूजा ओ। पाँव परत हँव बाबूजी। खुश रहो बेटा। हरदीलाल के मंदिर गे रहे बेटा? हाँ बाबूजी। अब मैं कहाँ चले गे कि अब्बड़ चिल्लात रहे हों रे मोर हीरा। आज तोर भाव भक्ति ला देखथंव बेटा, मोर ओ गुजरे दिन ह याद आथे पूजा। सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। तोर महतारी के संग में हमर बर बिहाव होय 15 बरस हो गे रिहिस बेटा, लेकिन ये हमर ये अंगना में एक झन किलकारी देवइया नइ रिहिस पूजा। का डॉक्टर का वैद कबे, कतनो पैसा हमर डॉक्टर अउ वैद में खुवार होगे बेटा, लेकिन हमर डॉक्टर अउ वैद में सफल नइ होय। आखिरी में हमर घिना में विराजमान हरदीलाल बाबा जीकर मंदिर में जाके मनौती मांगेन पूजा। हाँ बाबूजी। तब कहीं जाके तोला पाएन बेटा। अचानक तोर माँ के तबीयत खराब होइस। ये दुनिया ले जाए से पहले मोला दू ठन वचन बोले रिहिस बेटी। का वचन बाबूजी? सुनत हस पूजा? हाँ बाबूजी। पहली वचन ये रिहिस, हमर घर के अंगना में तुलसी के बिरवा हे, जेकर सदैव पाठ पूजा ल करबे किहिस। हमर घिना के भाठा में बाबा हरदीलाल विराजमान हे, सदैव भाव भक्ति ल करबे किहिस बेटा। हाँ बाबूजी। आज तोर भाव भक्ति ल देखथंव रे मोर हीरा, उही दिन अउ उही बादर ह मोला याद आथे बेटा। बाबूजी। हाँ बेटा। जब मैं मंदिर ले घर आवत रहेंव ना बाबूजी। हाँ बेटी। त गांव के लइका मन अपन माँ के संग तरिया जाए, बजार जाए बाबूजी। हाँ बेटा। ओकर माँ के ममता ल देखों ना बाबूजी, मोर आत्मा कलप जाए बाबूजी। अच्छा बेटा, सबके किस्मत करम एक बरोबर नइ रहे रे मोर हीरा। जेकर संग में महतारी रथे, वो अपन बच्चे ला हर प्रकार से शिक्षा देथे, सिखोथे, पढ़ोथे, ज्ञान के मार्ग बताथे बेटा। तोर किस्मत में माँ के सुख अउ मया अउ दुलार ह नइ रिहिस पूजा। जिनके सर पे माँ ममता की छाँव है, आज किस्मत वाले वो हैं जिनकी माएँ हैं। बाबूजी। हाँ बेटा। आज मैं तोर से कुछ मांगना चाहत हूँ बाबूजी। मोर से कुछ मांगना चाहत हस? हाँ बाबूजी। का बात हे, बोल डाल पूजा। बाबूजी, हाँ। पहले मोर से वादा कर बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। आज तक कोई भी चीज ला, कोई भी वस्तु ला मांगे पूजा, लेकिन ये नइ कहे बाबूजी वादा कर कहिके। लेकिन आज ऐसी कौन सा चीज, कौन सा वस्तु मांगे बर जात हस बेटा? कथस बाबूजी वादा कर कहिके। ले बेटा, वादा करत हों, मांग डार रे। बाबूजी, मोला मार दे। वाह रे मोर लइका। जेन बात ला आज मैं स्वप्न में भी नइ सोचे हों, वो बात ला तैं सामने मिलत हस बेटा। कथस बाबूजी मोर बर महतारी ला दे कथस। छोटे से रहे रे मोर हीरा, ए दुनिया ला छोड़ के तोर माँ ह गिस। ए गांव के दीदी मन, ए गांव के भैया मन किहिस, बाबू रे, आज तोर नानचुन लइका हे, एकर बर कोई कले महतारी ला ला लेते, तोर लइका के पालन अउ पोषण ला कर देतिस किहिस। लेकिन ए गांव के दीदी बहिनी मन के बात ला नइ माने हों। काबर? पर के अंगना ले, पर के दुवारी ले महतारी ला लाहूं, बने बने माँ के मया अउ दुलार ह मिल गे त तो अच्छा हे, नहीं तो आज मोर ये स्वर्ग से घर ह नरक में बदल जाही कहिके आज तोर बर महतारी नइ लांव बेटा। छोटे के ले बड़े कर डरेंव पूजा, लेकिन ए बाप के प्यार में से कौन से कमी पर गे बेटा? तैं कथस बाबूजी, मोर बर मौसी ला दे कथस। बाबूजी, तोर लाड अउ प्यार में कोई कमी नहीं बाबूजी। फिर का बात हे पूजा? फिर बाबूजी, माँ तो माँ होथे। नहीं पूजा, नहीं बेटा, नहीं। तैं मौसी माँ के संग बिल्कुल अपन मन में मत लगा बेटा। एकर जगह में कोई भी चीज, कोई भी वस्तु ला मांग लेबे बेटा, मैं खुशी खुशी ला के तोर हाथ में धरा दूं पूजा। बाबूजी, तैं मोर से वादा करे बाबूजी। नहीं, माला दे बाबूजी। वाह रे लइका, तैं वादा करे बाबूजी कहिके आज मोला ए जाल म फंसात हस। आज तोर बात ल मानत हंव तभो नइ बनत हे, आज मैं तोर बात ल नइ मानत हंव तभो नइ बनत हे। आज तक तोर हर चीज के मैं पूर्ति करे बर, तैं कथस बाबूजी ल मौत चाहिए कथस ना। हाँ बाबूजी। कोई बात नहीं बेटा, आज यहू शौक ला तोर पूरा करे के प्रयास करथंव। तैं ये घर में रह, मैं तोर फूल बाबू कर जात हंव। हाँ बाबूजी। हो हरदेलाल बाबा, जेन चीज मैं सपना में सोचे नइ रहेंव, जेन ला मैं नइ चाहत रहेंव, वो चीज ला आज करे बर जात हंव प्रभु। आज आही, काली आही, फुटहा करम ला मोर जगाही, पर घर राम जरूर आही, पर घर राम जरूर आही, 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 पर घर राम जरूर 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 आही। ए मितान। ओहो, अभी ढंग से सुबह भी नहीं होए, फिर चिल्लाए चालू हो गे। एक तो दिन भर में बनिहार मन के मारे परेशान रथों। मितान हावत जी। ये तो हम मितान बरोबर लागथे। वाह। सीताराम मितान, सीताराम। कइसे अब्बड़ चिल्लात रहे यार? कइसे करबे ये यार, बिहने बिहने बकरी डाहन काम तो चलत रहिस हे। अच्छा। त देख कइसे अचानक से आज बिहने बिहने पहुंच गे। कइसे करबे मितान, समय होत बलवान कथे रे भाई। अच्छा। समय के हिसाब से आदमी ल चलना पड़थे। अइसे का समय? सबेरे सबेरे मोला आए के समय पड़िस। अच्छा। बात अइसने, हमर घर पूजा बेटी के कहना हे। हाँ, हाँ। बाबूजी तैं कहूँ चले हो, मोर बर महतारी ला के एकदम रटन धर दिस। अरे। उही काम लेके आकर आपके पास में आए रहेंव। बात अइसने। कइसे? यदि आपके जानकारी में कोई कर छड़वे लड़के, बइठे लड़के होही, बैठे हुए लड़की ना? ते खोजे बर जतेन का। अच्छा। आए रहेंव यार। तो बैठे हुए लड़की कहेस ना, हाँ, तो मोर संगवारी सुरता गे। वो बोले रहिस हे कि कोनो सगा वगा होही त लाबे भाई करके। अइसे? अब जाके पता लगा के देख सकथों। तो आजे चलते तो। अभी जाबो तें? हाँ, हाँ। ले चल ना रे भाई। ले चलो बेटा। मोर कलपत जिनगी तहीं अस आधार ना, तहीं मोर जिनगी रामा, तहीं मन के पार ना। मोर कलपत जिनगी तहीं अस आधार ना, तहीं मोर जिनगी रामा, तहीं मन के पार ना। मोहनी सुरतिया ला नैना मा निहारे, आँख के आंसू ले चरण ला पखारे। मया के मारे मैं हरों आत्मा अपन पाँव ला धोहूँ, मया के मारे मैं हरों आत्मा अपन पाँव ला धोहूँ, तब बरखा तिहा जुड़ाही। मितान, इही गाँव हरे यार, अउ इही घर हरे। अच्छा, इही घर हरे? हाँ। एक काम कर मितान, मैं इही जगह में खड़े हूँ, तैं जाके आरो ले लेना। ले ठीक हे। ए, घर में कोन हे जी? कोन हस भैया? अरे, रहा तो आजी। अरे अशोक भाई। अरे नमस्कार। अरे नमस्कार, नमस्कार, नमस्कार। बहुत दिन के बाद में आना होइस भाई। हाँ यार, काम लेके आए हरिस भाई। काम लेके हस? हाँ यार। का काम जी? बात अइसे रहिस हे कि एक बार अर्जुंदा ले आत आत प्रोग्राम ले जी। हाँ। बताए रहेस कि कोनो सगा वगा होही त लाबे यार, हमर घर बइठारबे करके। अच्छा, त सगा लाने हस? हाँ, सगा लाने यार। कहाँ सगा जी? ये तो दुआर में। अरे, बइठो सगा, बइठो। जय राम, जय राम, जय राम। बइठो, बइठो, बइठो। हाँ। अशोक भाई, हाँ। सगा लाए बर तो लाहस, लेकिन कइसन परिवार के, बढ़िया घर के हरे कि नहीं? अच्छा खासा सो हे। अब बात यहू हे, वो गांव के पटेल भी हे जी। गांव पटेल हे? हाँ यार। अरे, ये तो बहुत बढ़िया बात हे। लेकिन दुख के एक ठन बात हे हरीश भाई। का चीज जी? उंकर घर में ना एक 18 साल के लइका भी हे यार। 18 साल के लइका? हाँ यार। एकरे लइका हरे? एकरे लइका हरे। अउ ओकर मम्मी रिहिस ना तो खतम हो गे। अरे का करबे, किस्मत नसीब के बात हे। अब बहुत बढ़िया बात हे भाई, तैं आज मोर घर में मोर बहिनी ल देखाए बर आदमी लाने हस। अच्छा। अइसे कर, तैं घर में बइठ, मैं 2 मिनट में ना नोनी ल बोला के लात हूँ, हे ना? ठीक हे। तुमन देख लो। हाँ। कइसे करहूँ महतारी हो, कइसनो भी करके अपन बहिनी के शादी कराए रहेंव गा। अरे अतक मंदहा दमांद मिले रहिस हे, आधा ओकर पियई खवई के मारे पूरा घर में रहई टूट गे। ट्रैक्टर ड्राइवर रहिस, पी खा के एक दिन भारा लाने बर गे रहिस ट्रैक्टर ल धर के, नाली में बोजा के उही डहन मर गे। आज बदनसीबी के कारण मोर बहिनी आज घर में बइठे हे, दोबारा घर में आज रिश्ता आए हे घर में। का पता ओकर भविष्य एकरे साथ जुड़े होही त। चल ठीक हे, अगर एकरो साथ कोई भविष्य कोई अच्छा जुड़े होही, एकरे साथ बढ़िया हे। कहाँ हे नोनी ले आवाज लगा लेथंव। ए नोनी कौशल्या, का करबे गा? तेकर ला हमन ना, ये पड़ोसिन मन के पागल हो गे हन। वो पड़ोसिन टूरी मन सन आज तक मोर बढ़ी हो तक बड़ बाढ़ गे ते तिरी पासा खेले काम करथे ले तो। कोई काम बूता रहे नहीं। काहे नानचुक घर, एक कन म काम बूता हो जथे। हमर बहिनी बिचारी हा बिकट कमैलिन गा, लेकिन का करबे, आज ओकर कोई घर परिवार बन जाही ना, मोरो मन के बोझ हल्का हो जाही। ये नोनी कौशल्या। अई काय भैया, काय गा? सुनत हस बहिनी? का होगी? हमर घर ना घिना ल दू झन सगा आहे। हमर घर का? तोला देखे बर आहे। मोला? हो। सुनत हस नोनी? हाँ भैया। कहत रहिस कि गाँव के बड़ दाऊ आदमी हरे कहत रहिस हे। हाँ। अउ एक झन 18 साल के ओकर नोनी हे कहत रहिस हो। हाँ भैया। जेकर महतारी नइ हे, आज ओकरे महतारी बर ओमन खोजत हे एती ओती। हाँ भैया। त तोला देखे बर आहे, त अइसे कर, लोटा म पानी धर ले, अउ सगा मन के पल्लगी कर ले, अउ उही लाल कलर के पहिने तिही हरे। हाँ भैया, बने देख लेबे तन मोला बताबे। हाँ। ले जा, जा, जा। ये ले सगा, पानी गोड़ धो ले। पाँव परत हों सगा। खुश रहो, आनंद रहो। पाँव परत हों सगा। ए मितान, हमन सगा हन संगवारी। हाँ यार। अउ लोटा में पानी दे रे भाई, हमरो फर्ज बनथे। ले चल, यही कर निपटा लेथन। अइसे। ए, सुनत हस मितान? हाँ, हाँ, हाँ। ये जो लोटा में पानी धर के आए हस, जानथस जी कोन हरे ते? कोन हरे मितान? इही लड़की ला देखे बर आहन जी। इही लड़की हरे? हाँ यार। अरे बेटे, ये घर वाली होही कहत रहे। वाह। ते देखेस नहीं देखेस? वाह, नहीं देखन पाएंव मितान। कहाँ रहता तोर ध्यान कथों में हा? अच्छा ये बता, ये लड़की ला तेह देख चुके हस? ये तो बचपन से जानत हूँ। तोला पसंद हे नहीं यार? ठीक तो हावे। सुनत हस मितान, मोर एक झन लइका ला बढ़िया महतारी के मया अउ दुलार ला दे दे। अच्छा। मोर घर ला बढ़िया से चला दे। कारी बिल्ली से का करना हे? माने तोला पसंद आ गे। माने मोर डहान ले ओके कर दे। ठीक हे ना? ए, सुनत हस हरीश भाई? हाँ, अशोक भाई। मोर मितान हे ना, तोर बहिनी ल पसंद कर डरिस जी। मोर बहिनी ल पसंद कर डरिस? हाँ। अरे, बड़ खुशी के बात हे यार। अभी नोनी पानी देके भीतरी डहन आइस। अच्छा। अब मोला बताइस कि लड़का तो बढ़िया हे भैया, मोला पसंद हे कहाथे। हाँ, हाँ, हाँ। अब जब दूनों झन के मन पसंद बन गे हे, अब बड़ दिन के बाद ते आए हस, हाँ। त ते घर में रुक, तुंहर पिए खाए के व्यवस्था पहले कर। नहीं रे भैया, पिए खाए को होत रही, नानचुक लइका ल घर में छोड़ के आहों यार। नानचुक लइका ल घर में छोड़ के हस? हाँ। का बात हे जी? बड़ जल्दी जहूँ कहात हस? अरे बात बहुत बड़े यार, मैं बता नहीं सकूँ तोला। अच्छा, ले चल ठीक हे, तहूँ नानचुक लइका ल घर में छोड़ के आहूँ कथस, अउ तुंहर गाँव के मड़ई वड़ई होगे जी? मड़ई बाँचे हे यार, 1 तारीख के हावे आवे। 1 तारीख के मड़ई हे? हाँ। ले कोई बात नहीं, तहूँ नहीं रुकव कथस, एहू एक ठन गजब बात हे। ले अइसे कर ते बइठ, मोला कुछु सोचन दे। ले ठीक हे। अतेक अच्छा रिश्ता घर में आए हे, अउ ओमन ला कहीं मैं ज्यादा रोकहूँ, कोई आना तानी कर देही त फेर उल्टा पुल्टा हो जाही। तेकर ले अच्छा, अरे आज नहीं त काली त मोर बहिनी के बिदा करना हे, मना के देखथों नोनी ला। ए नोनी। हाँ भैया। ए सगा मन तो नहीं रुकन कहात हे। अई काबर गा? कहत रहिस कि हमर घर मड़ई हे कहत रहिस हे। हाँ। अब घर में बाढ़े नोनी ल छोड़ेन कहत हे। हाँ भैया। अब इकरो गाँव भर मंदहा गाँव ताय, लइका ल छोड़ना भी थोड़ा गजब हे। त अइसे कर बहिनी। कइसे गा? आज नहीं तो काली तो मोर तोला बिदा करे ला लगतिस बहिनी। हाँ भैया। अब सगा मन कहाथे आजे बिदा करना हे अइसे कहिके। हाँ। त नोनी मन तको घर डहन हवे आज बढ़िया। हाँ, हाँ। नोनी मन ल इही डहन बला, अउ चल तोर बिदा विदा ल आजे कर देथन। ले भैया मैं बुलात हूँ गा। ए सुमन, ए ईशु। सुनत हस बहिनी, मैं ना अब ये घर ला, ये गाँव ला छोड़ के मैं पर दुआरी जात हूँ। हाँ, मोला लेगे बर ना तोर भांटो आहे या। भांटो आहे? हाँ। अयो बइठे तिहारी या। पाँव परत भांटो। खुश रहो सारी, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। ए नोनी हो, ए मोर मितान, ओकरो पाँव पर लेन वो। ए, हमर समधी हरे का गा? हाँ, हाँ, तोर समधी। जोहार ले समधी। सुनत हस नोनी? हाँ भैया। ये तोर गरीब भाई तोला कुछू तो नहीं दे सके बहिनी। नहीं तो दीस गा। आज ये घर परिवार ला जइसे भी हो सकिस, दोनों भाई बहिनी मिल के चलाए हन। हाँ भैया। बहिनी। हाँ। आज फेर ते एक घर ले दूसरा घर होय बर जात हस बहिनी। हव गा। एक झन महतारी बन के जात हस ते ओ घर में। हाँ। ओ लइका ला महतारी के अतेक मया देबे कि ओला कभू माँ के कमी मत खले। भैया, आज मैं जेन लइका के खातिर जेन घर में जात हूँ ना भैया, आज ओ लइका में अतका मया, अतका दुलार दूँ भैया। हाँ। अउ जे नारी अपन पति संग छोटे-छोटे बात में झगड़ा होके अपन घर ल छोड़ के आथे ना, ओकर दुर्गति हो जाथे कथे बहिनी। हाँ भैया। आज एक घर ले दू घर होथस, ओ घर में जाबे त अपन मरे मुँह भले निकलबे बहिनी, लेकिन कभो अनहित मत होन देबे, कोनो अलहन वाले बात आन झन देबे बहिनी। हाँ भैया। ले नोनी हो, तुमन ह नोनी के बेग ला धरो, अभी मोला बस स्टेशन छोड़ के आहू। अउ नोनी, ज्यादा तो नहीं कहँव बहिनी, राखी वाखी के दिन एक आध दिन दमांद सन आ जहू, है ना? समय में निकाल के ले चलो। जा दुलौरिन बहिनी, तैं मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरिन बहिनी, तैं मइके के सुध झन लमाबे। आंसू पोछत हावस, कोरा छरत हावस, आंसू पोछत हावस, कोरा छरत हावस, तीजा पोरा बर तैं हा आबे। जा दुलौरिन बहिनी, तैं मइके के सुध झन लमाबे, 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 तैं मइके के सुध झन लमाबे। ले दमांद, ए नोनी मन तुमन ला बस स्टेशन तक छोड़ देही, अउ मोर घर ला छोड़त नहीं बनत भाई, एक आध दिन समय मिलही त नोनी ल घुमाए बर ले आहू। ले ठीक हे, बिल्कुल समय निकाल के घूमे बर आबो। अब बने बने रहो। अपन ख्याल घलो बने रखो। बिल्कुल, बिल्कुल। हाँ ले। ले अशोक भाई, आवत जावत रहे कर भैया। ले चलो नोनी, हाँ। ले भाटो, त हमन इही जगह ले जाबो कहत रहे ना। इही कर ले जाबो कथो? हाँ। मैं तो लोकड़हिन जात कहत रहे हूँ। त भैया त हमला बस स्टैंड तक छोड़े के रहे। ले ठीक हे रे भाई, ले हमर गाँव के मड़ई बर आहू ना। हाँ। ले चलो मितान। त कस भाटो, त अपन सारी मन ला संग छुटौनी पैसा वैसा नहीं धरात का? त संग ला कोन हा छोड़त हो? वाह, त भाटो धराथे कस या? अरे भाई, संग ला तुमन छोड़त हो, मैं थोड़े छोड़त हो। अकड़हा सपड़ाथे यहू टूरी मन हरे। ले, ए दे, 2000 ला धरो, एक एक हजार बांट लुहू। अपन हिसाब से रहू, आजकल के दिन बादर। मिटिर मिटिर मत करत रहू, बाढ़े लइका। ले चल मितान, निकलथन। ले चल। हाँ। त मितान, अब महूँ ल इही गले बिदा देना रे भैया। तहूँ ल इही गले बिदा दे। हाँ यार। कैसे गोठियाथस मितान? अतना बड़ बड़ काम ला संवारे हस। अरे एक कन पैर ला घर में रख दे। हाँ। एक कप चाय ल पिला के तोला बिदा कर दूँ यार। ले ना, वो आना जाना तो लगे रही। मारे निज जाओ कथस। हाँ यार। ले रे भाई, जाए बर जाबे, लेकिन 8 दिन के बाद मितानी ला धर के ले वापस। बिल्कुल। ले चलो। ले ठीक। हे पूजा के माँ। हाँ जी। इही हमर गाँव हरे जी। इही गाँव हरे। इही हमर घर हरे। हाँ। घर में तो आए बर आ गे। हाँ। का नाम हे तोर? अरे मोर नाम नहीं? हाँ, हाँ। मोर नाम तो कौशल्या हे जी। तोर नाम कौशल्या हे? हाँ। सुनत हस कौशल्या? हाँ। ते इही जगह में खड़े रह, मैं पूजा बेटी ला लोटा में पानी लेके भेजत हँव ना। हाँ जी। ए पूजा बेटा, ए पूजा, पूजा ओ। बाबूजी, पाँव परत हँव बाबूजी। खुश रह बेटा, आनंद रह रे। बाबूजी। हाँ बेटा। ते आ गेस गा? आ गे बेटी। त बाबूजी, कइसे एके झन दिखथस गा? त एके झन नइ हँव त कोन ल बेटा? त बाबूजी, ते आधा मोर बर माला बगरे सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। तोर फूल बाबू के संग में 15 ठन गाँव किंदरे न वो। एक आध जगह कानी खोली मिल जातिस बेटी, नइ मिलिस, काय करबे, अपन मुँह करे घर में आत हँव रे मोर हीरा। त मोर बर माला नइ लास? त नइ मिलिस त का ले लेतेंव बेटा। बाबूजी, ते हा मोर से बात करत बाबूजी। देखत हस, जानो मानो सानी म कुम्हड़ा फरे हे, तुरंत टोर ले अउ ले आ, अइसे करथे, सुनत हस बेटा। हाँ बाबूजी। ते बोलबे अउ तोर काम नइ होही, अइसन बात नइ हे। लोटा म पानी धर ले, तोर माँ डेरौठी म खड़े हे, अंदर ले आ बेटा। हाँ बाबूजी। ए पानी माँ, पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी, खुशी रह यार। ये दई, मैं तो मारा लइका होही कहत रहेंव यार। ये तो मोर बेटी मोटियारी होगे हे दई। सुनत हस बेटी? हाँ माँ। अउ तोर का नाम हे यार? मोर नाम ला कथस या? हाँ। मोर नाम तो पूजा हे माँ। पूजा नाम हे? हाँ या। सुनत हस बेटी, जइसे तोर रंग रूप दिखत हे ना, वइसे तोर नाम ह घला बड़ सुंदर हवे यार। ले चल माँ, अंदर डहर चल या। चल बेटी, चल जाबो यार। ए पूजा बेटा। हाँ बाबूजी। तोला माँ पसंद आगे बेटा? हाँ बाबूजी, मोला तो माँ पसंद हे गा। सुनत हस पूजा के माँ? हाँ जी। इही आज मोर एक झन हीरा बेटा हरे वो। हाँ। आज एकरे जिद में मैं तोला एकर महतारी बना के लाहूं। हाँ। सबके महतारी अउ मया अउ दुलार ला देखे, बगैर महतारी के मया के दुलार बर मोर लइका अड़बड़ तरसिस। एला अइसे अउ मया अउ दुलार ला बरसाबे। हाँ जी। जेन 18 बरस ले दुख अउ तकलीफ माँ के मया दुलार के बिना होइस, वो दुख अउ तकलीफ ला हमेशा हमेशा के लिए भूल जाए पूजा के माँ। सुनत हस पूजा के बाबू, आज मोर पूजा बेटी के जिद के खातिर तुमन मोला घर में लाए हो ना। हाँ जी। मैं तुमन ला वचन देथों पूजा के बाबू, मोर पूजा बेटी में अतका मया, अतका दुलार ला दूहूं जी। कभू मोर पूजा बेटी ले ना ओकर बीती बात याद नहीं आवन देंव। बस मोला अतना चाहिए पूजा के माँ। बाबूजी। हाँ बेटा। आज तक तो घर में दोनों कोई रहेन ना बाबूजी। रहेन बेटी। त घर ला दोनों कोई चलात रहेन। हाँ बेटा। बाबूजी, आज माँ गे ना, त घर के चाबी ला माँ ल देबो कहत रहेंव। घर के चाबी ला माँ ला दे देबो कथस? हाँ बाबूजी। तोर विचार हे तो दे दे बेटा। ए बाबूजी, चाबी। सुनत हस पूजा के माँ? हाँ। मोर पूजा बेटी के कहना हे बाबूजी, जइसे भी होइस हमन ए घर ला चलाएन। आज हमर घर में नवा नवा महतारी आहे। हाँ जी। ए घर के सियानी ला माँ ला दे दे कहिके ए चाबी ला मोर हाथ में दिखात हे। हाँ। ए सियानी ला, ए चाबी ला दे ले पहिली मैं तोला दू ठन वचन बोलत हूँ। का वचन हे जी? पहला वचन ये हरे। हाँ। ए मोर स्वर्ग जइसे घर ला हमेशा स्वर्ग जइसे बनाए रहिबे पूजा के माँ। हाँ जी। ए स्वर्ग जइसे घर में कभी भी विपत्ति ला प्रवेश झन करन देबे पूजा के माँ। हाँ जी। सुनत हस पूजा बेटा? हाँ बाबूजी। मैं तोर कोतवाल चाचा कर ले जात हूँ। अउ तैं तोर माँ ला सब अंगना दुवार, घर दुवार ला दिखा दे बेटा ना। हाँ बाबूजी। माँ। हाँ बेटी। तैं तो आज हस हमर घर में या। हाँ। तैं तो हमर घर ला नहीं देखे हस माँ। नहीं तो देखे हंव बेटी। चल माँ, मैं हमर पूरा घर ला दिखा देथंव या। सुने हस पूजा? हाँ माँ। बेटी अउ संतान के सुख का होथे तेला तो मैं नहीं देखे हंव पूजा। लेकिन आज ना मैं तोला देख के बेटी, मोर सरी सपना ह पूरा होगे बेटी। हाँ माँ। जानथस पूजा? हाँ। जइसे तैं गाँव मा अपन रोशनी ला बगरात हवस ना बेटी, वइसे तैं मोर जिंदगी मा हमेशा अपन रोशनी ला बगरात रहे पूजा। हाँ माँ। सुने हस बेटी? हाँ। तोर चंदा जइसे चेहरा मोहा गेंव वो। तोला हिरदय के भीतरी म रानी मैं बसा ले हंव। मया वाली तोर मया मा बसा गे हंव। मया वाली तोर मया मा बसा ले हंव। तोर चंदा जइसन चेहरा। ए पुजारी मारिया। तोला हिरदय माँ, ये हमारा सही घर है, माँ। मया वाली तोर। ए, जल्दी से, जल्दी, हमार बारी बाकी है। ये बारी बाकी है या। हाँ बेटी। मया मा बहा गे हंव। मया वाली तोर मया मा बहा गे हंव। मया वाली तोर मया मा बहा गे हंव। माँ, मैं तो तोला पूरा घर ला दिखा डरेंव माँ। हाँ। ले माँ, मैं हा नहाय जाहूँ कहत रहेंव या। नहाय जाहूँ कथस? हाँ माँ। ले बेटी, तैं नहा धो के आ जा। चल गुस्सा ना, मैं तोर बर खाना बना के रखे हंव ना। हाँ माँ। ले जा बेटी, जल्दी आ जा। कोतवाली।